ओ घरी माल खूब रेला रेली चले चले आ रहे तनी मारे के इनके लेखा आदत रहे आ डेली माल मार ले आ शिव जी के मंदिर में एक लोटा जल लेके दुगो अगरबत्ती बार के आ मंदिर में जाके तमेव माता च पिता तमेव बंधु च सखा तमेव विद्या द्रविणम तमेव सर्वम मम देव देवा। आ जलवा शिव जी के लिंगवा पर ढार के चल दे। डेली के ऊपर ये आदत रहे डेली ये करे। एक दिन पुजारी जी सोचले कि रे साचो भगत होवा के झूठा ही पूजा करे आवेला पियला के सुर में तने एक टराई हमली तब पुजारी जी तनी अपन तेजी देखौले शिव जी के लिंगवा के आगे गणेश जी के मूर्ति ध देले गणेश जी के मूर्ति ध देले आ लुका कइले पीछावा फिर पियकारवा माल मार के चलल बा आ जाके तमेव माता च पिता तमेव बंधु च सखा तमेव विद्या द्रविणम तमेव सर्वम मम देव देवा। फिर जलवा ढार के जब चले लागो पुजारी जी कहल ए भगत देखल ह केकरा पर जलवा ढरल ह देखला तब पियकारवा का बुझा गल जे गलती कइले बनी घूमल गल के ए बेटा गणेश ए बेटा गणेश पापा से कह दिए जे चाचा आज आई रहले देखो बाबा तू लो सनका देता रहा बहुत हमरा बाउल लागत हां ये लोग आ जन तरह तू केले के बोल जे तरह तार पहिल का आदत रहे छुछुंड पड़ल तो छोड़त नहीं व्यास बन गेले तो व्यास की आदत ले हां ये माई के बुलाता के भगावत हां जब तो गावत तरह नुस माई के सुमरना बा तो जन तरह हमरा कैसा लागत रहल कैसा बुझाता न जे केहू कहता भाग सरस्वती माई भाग सरस्वती माई भाग सरस्वती जब ही करगना बजाना जब सरस्वती माई के सुमरन में हमरा भौजाई के नाम धके जब कहले हनु खिसा तब ब्रह्मलोक में सरस्वती माई ब्रह्मा जी के गोड़ ध करवत हुई कहते जे हे ब्रह्मा जी कामना लहेरा के रवा ज्ञान दे दे तब भगवान शिव के डमरू से 14 को बोल निकलल पर्वतराज के ऊंचा शिखर पर बैठे शिव अविनाशी ये नु कहनी हां आ डिमिक डिम डमरू बाजे गणराशि ये न कहत रहनी है ये बोल निकल रहे बे औरो पार शायद ये मारब 3 गो गिनब एगो जानला कि ना सब आंख में धुरा झोकला ई धुरा में आंख झोकत रहे वो बोल डमरू से ना निकल रहे वो गुलाब शर्मा कवि जी अपना लेखनी से लिखले तौन व्यास लोग कहेला वो बोल निकल रहे महाराज जी जलेसर से गया चला धनी भिखारी ठाकुर जी हनुमान जी के नाम के जयकार बोली। अब नचनिया लोग को बुलावल जाई अब सुमरन नहीं जा रोकल जाई हमने का आज मजबूर बानी चाचा नौका पुरान का दोनों फेंट के गावे के पड़ता रात भर खाली पुरान का गीत गावता नु पुरानिया लोग खुश बाकी जाए दो पंडित जी के देह नया बा तो का हो ये पुरानका के मान सम्मान जियोले बड़े पुरानका लोग खुशे बा नौका भाई लोग मने मने करियावता है चला हो लगले बड़का जानकार बने लगले बहुत बड़ कलाकार बने लगले हो तुलसीदास के सारे बने इतना बड़ उपाधि मत दे व्यास के रास के रास के नाम हालांकि व्यासन के रास के नाम है हम नहीं कहो भिखारी ठाकुर जी कहनी हमने का रोज दोसर जिला में गौनाई गावे के बच्चा रात के गौनाई अगर खूब जाता नहीं हमने का गावे आ गौनाई अगर नहीं खे जमत तो बिहान भइला पुरानिया लोग बतियावेला क्या हो सुननी है एगो तिवारी जी व्यास रहे हैं एगो पटेल जी रहे हैं गौनाई कैसन भइल हो कैसन जब नइखे जमल तब कहिलो आई रहलक हलो सरौलो के जमल हो ना जमी तब गरी आइलो आ कहीं खूब जम जाए तब बिहान भइला बतियाइलो का हो गौनाई कैसन भइल हो कैसन जमल हो कि ना जमल बा तब कहलो के अरे कहते बड़ो दोनों छोटे छोटे लड़का रहले हैं सो बाकी क्वालिटी नु बा ई सरवा कोही गठा देता रे अलबत नु सरवा गावेलन ते सरवा मत कहो लोग कहेला लोग के कहे दे भिखारी ठाकुर जी के भाव में तने गोड़ लागल
पुरनका का होता नहीं पुरनिया लोग खुश बनाओ का लोग गरिया होता हाँ आ कहीं रात भर नहीं के गाई हाँ कुछ कथा प्रसंग ना गाई हाँ निर्गुण पूर्वी गजल भजन ना गाई भिखारी ठाकुर के महेंद्र बाबा के लय ना गाई हाँ। तो पुरनका लोग खिसिया जाला हाँ है चला हो चला चला घरे ते घरी का लौड़े छौड़े ब्यास बनल बाड़े ऐसे हमने का नाव का पुरन का दोनों फेंट के गावे के पड़ेला आरे धोती पटन भिखारी ठाकुर जी है गीत के गौल रानी विदेशिया में धोती पटन धरिया चढ़ के कान्हावा पर चदरिया हो बबरिया झरी के ना धोती पटन धरिया चढ़ ये गीत है मैं पुरानिया लोग के गीत के कहीं सुन ले हो चाचा रउआ सुन ले हो भिखारी ठाकुर जी के लय हनु कितना सुंदर ये गीत रहे काका कि धोती पटधरिया पहने के कन्हवा पर चदरिया हो बबरिया झारी के ना गईले कौना तो सहरिया हो बबरिया झारी के ना पड़ोसी के थरिया दाल भात तरकरिया हो लहरिया उठे ना रहित करितन जेवन नरिया हो लहरिया उठे ना के तो हमरा जरिया में भिरौले बाटे अरिया हो चकरिया दर दरिना दुख में होता जठ सरिया हो चकरिया दर दरना कहत भिखारी मनवा करे हर घरिया हो नजरिया भरिया ना पिया के देखती भर उमरिया हो नजरिया भरिया कितना शर्म के बात पाई जा जितना भी लोग विद्वान लोग बैठल बा छोटी चुकी भाषा हम मैथिली जौन आज 8वां सूची में शामिल बा जौन के क्षेत्रफल बहुत कम हो हमने के भोजपुरी कितना बड़ क्षेत्रफल बानू और रोज एक खातिर लड़ाई होता कि एकरा के सूची में शामिल कइल जाओ लेकिन नहीं होत काहे एकरा के गंदा केहू बनौले बा तो यह भोजपुरी के गायक लोग गंदा बनौले बाकी चिंता कैला के बात नहीं है 2023 नवंबर में हमने के राष्ट्रपति जी से आदेश मिल गई बा कि नवंबर में सेंसर बोर्ड बिहार में लग जाई बिना सेंसर बोर्ड के एक गाना यूट्यूब पर अपलोड ना होई जितना ब्यास लोग गाड़ी गैंग करे बानू कुल जाना अब बोरिया बिस्तर बांध के घरे बैठ जाए नीमन गीत के प्रयास करे के ब्यास कितना सुंदर गीत रहे कि हमने का अपना आंगन में महतारी बहन बेटी सबका जोरे बैठ के सुनी और सुने में नीमन लगे लाज ना लगे एगो घड़ी के गीते बा आज भर ढील दो मुड़ी धके छील दो मुड़ी धके छील दो देख अच्छा जौनी गानवा गौले बा ओकर माइयो तो ओकरा बाबूजी से कहत है जे बुढ़ाऊ बबुआ गावता आज भर ढील दो आ ओही में उगिल दो का भोजपुरी हो गेले मां धोती पटन धरिया चढ़ के कान्हवा पर चदरिया हो बबरिया धोती पटन धरिया बबरिया अपना तो सहरिया हो बबरिया भैया ना छाई देखा सुबह भाई माननीय धर्मनाथ यादव व्यास जी यही गाँव कहनू ए जब बगले में घर बा व्यास जी का गाँव है तो हम वंदन अभिनंदन करब हतना लयदार गाँव में हमने जैसे बुरबक लैका करवा सब गीत संगीत सुनता नहीं यहाँ के वकील भैया नु चलाई दो माला और कम और ले रहो हाँ नीचे चला दे एगो हम वकील भैया के माला देव आज इहे के दिन बा धन बानी बबुआ जौना अपना पिताजी के अंतिम संस्कार अंतिम श्राद्ध क्रिया में भजन कीर्तन का आयोजन कैले बानी साहब की जोरदार ताली एक बार बाजे के चाहिए वो बाबूजी के नाम पर कलिका चाचा के नाम पर परमादरणीय हमरा वकील भैया 100 रुपया दिले बानी अब तो ब्यास जी कहते रहे गाँव में रुपया ना चले का देखो ब्यास जी है तक जब रहन ठीक रही नु तो बहन होइए जाए अब लौंडा 25 करब तो गाँव में रुपया ना मिले कि लयदार के गाँव हो
बेर बेर तारा के हम समझाई लीजिए नीमन लय गाओ यही लय में हनुमान जी के गोड़ लागो आ ओ बाबूजी के औरो कुछ लोग के नाम लेके आई रहलो तनी चाहब जो वकील भैया तनी उहो लोग एक बार भेज दिया हमरा के कौन काम तनी उहो लोग एक बार भेज दी का नाम रहलो ब्यास जी 4-5 आदमी के नाम लिखल बा तनी 4-5 आदमी एक बेर आ जाई ये मंच के शोभा बढ़ावे खातिर आ पैसा नहीं खा देवे के आई अपन आशीर्वाद दे के फिर चल जाए हां तनी आ जाए 5 आदमी नाम वो बताओ हो वहाँ के कलिका चाचा के भाई बानी छठलाल यादव जी आ पुत्र वकील भैया आए गए बानी कमलेश यादव जी चंदन यादव जी रंजन यादव जी विकास यादव जी आकाश कुमार जी राकेश यादव अरविंद यादव अर्जुन यादव और प्रदीप यादव जेकर जेकर नाम धने तने सब के हुआ जाए एक बेर पैसा के काम नहीं आई आशीर्वाद दे के चल जाए राम जी का दूता हुआ राम जी का दूता हुआ अंजनी ललनवा हो लगा के मनवा राम जी का दूता भैया के राउर नाम का परी आई ऊपरवाई ना अरे अंतिम श्राद्ध क्रिया है इंसान के जीवन में 16 गो संस्कार होला होला जना में अंतिम संस्कार है कलिका चाचा का अंत्येष्टि संस्कार चलाई आशीर्वाद देवे लायक हम नहीं की भइल फिर मलवा दे दियो सब बहुत कमाई के बाबू आई आ अपन नाम भैया अच्छा हमरा चंदन भैया एगो माला देव महादेव को ऐसा कृपा हो हम ही ना कहब कि कलिका चाचा का स्वर्ग में स्थान मिले